धुर्रा धुर्रा। देख सकत धूल ला, कतना धुर्रा हे। आहा दे। स्कूल कैसे नहीं गए? आंगनबाड़ी? ऐ? ऐ? नहीं जास? काबर? काबर नहीं गए? काबर नहीं? मैडम। हाँ, मैडम फोन लगा हे दे। ई हरे मैडम, ही हाँ। स्कूल नहीं गए आज आंगनबाड़ी। मम्मी ने बता बबे। का? हैं? सुनात नहीं है। जोर से बोल। त राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संजू धीवर और मोर यूट्यूब चैनल है संजू व्लॉग 04। तो संगवारी, आज के एक नवा व्लॉग में आप जम्मो झन के झारा झारा नेवता है। तो संगवारी, आप मन कैसे हो? आशा करत हो आप सब्बो झन बढ़िया होहू, है ना? महू बढ़िया हवो। तो संगवारी, आज के व्लॉग में का होने वाला है, चलो चलथन, ले चलथन आप मन ला। तो चलो संगवारी, बने रहो। ये दे, अउ पारा परोस पूरा संट है, है ना? ये दे छत में हवो अभी, हमर छत में है। तो संगवारी, अब्बड़ घाम है संगवारी। चलो तब तक ओती चलबो भी, घूमबो, कहाँ जाबो कोई डिसाइड नहीं है। तो अभी चलथन, बने रहो, दे में बनाए रहो। तो संगवारी, वीडियो अच्छा लगत होही ना तो वीडियो लाइक करे करो, अउ ना कमेंट करे करो। जेमन नवा हो तेमन चैनल ला सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। चलो तो चलथन। तो संगवारी, इसने मोर काय का चला सुने बर लाइक करे करो मत। भोभला हो गया बेचारा है। दांत टूट गया, देखा के ठन टूटे है जगरा। अउ चना धुआं, अउ चना धुआं। ए जगरा। वो भीषम आ गए, भीषम आ गए। काय खात हस गऊ? का खात हस? का खात हस? का खात हस? हे? का खात हस गा? हे? सुनात नहीं है। जोर से बोल। काली कोन आय रिहिस? काली कोन आय रिहिस? नी देखे हस? काली अब्बड़ झन आय रिहिस, नी देखे हस? कोन हरे? ते बुलाय रेस का गा? हे? तुमन कैसे आत हो स्कूल ले? हैं? कैसे भाग के आत हो? टिफिन लेबे? तो स्कूल में खाना नहीं दे रे? त साग लेके ला हो? स्कूल कैसे नहीं गए? आंगनबाड़ी? ऐ? ऐ? नहीं जास? काबर? नहीं जावस? काबर नहीं जास? गाड़ी में बैठा रहे, आंगनबाड़ी में छोड़। आंगनबाड़ी में छोड़बे भी समय मन ला। आंगनबाड़ी में छोड़बे, आंगनबाड़ी में छोड़बे। चल, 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 मोड़, चल, मोड़। यहू छोड़बे आंगनबाड़ी में। छोड़बे, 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 चल, चल। चल, चल। नहीं, चल, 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 जाबो अभी। जाबो ना? नहीं, नहीं। जाबो अभी। काबर नहीं गए हस? काबर नहीं गए हस? काबर नहीं गए हस? काबर नहीं? मैडम। हाँ, मैडम फोन लगा है दे। ई हरे मैडम, ही हाँ। स्कूल नहीं गए आज आंगनबाड़ी। चा, बुलात हे। मैडम ला देखात हो ना, चल ना अभी। चा। चल ना बाबू। कैसे बेंदरा बरोबर चिपक गए दादू? बेंदरा बरोबर चिपक गए बेचारा है। ते हाँ। चा आंगनबाड़ी चा। चल, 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 चल। चल, मैं बैठा था ना, मैं छोड़वाहूँ अभी आंगनबाड़ी के। मम्मी ले बता। बबे। हाँ, आंगनबाड़ी कर जाबो, चल आंगनबाड़ी, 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 आंगनबाड़ी। मैं नहीं जाना। वाह, क्या सीन है। तो संगवारी हो, अभी मैं यहाँ आत हूँ रोड बनत तेती। अभी हवों तरिया में, देख सकत हो तरिया, हमर गाँव के तरिया हरे, हमर पारा के, है ना। अभी जात हूँ मैं, यहाँ रोड बनत हे, जस्ट तरिया से लगे हुए हे। आप मन ला एक बार अउ बताए रहे हूँ, ओकर वीडियो भी हवे, अगर आप मन नहीं देखे हो तो देख लू संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, अभी ये दे डस्ट टस्ट बीछ गे हे, ये दे, अउ काफी घाम हवे संगवारी हो, घाम के मारे जी आनत हे। अउ घर में रहे रहे असकर लागथे, तो एती ये दे टाइम पास, है ना। तो संगवारी हो, अभी देखाथन रोड के का आए हे, अभी कतना हे तक पहुँचे हे। अभी इच्छे ट्रक व्रक चलत रहिस हे, ट्रक मन ल इसने देखबे तो अच्छा लागथे नहीं, वही दाते छे एती चल दिस, वही दा आवत हे एक ठो। तो चलो संगवारी हो, देखथन अभी। अउ ये हरे अंडर ब्रिज, सामने अंडर ब्रिज। ए देती खेत खार संगवारी हो, पहिली ना ए मन में पूरा धान वान बोआए, अब पूरा गए रोड के मारे, रोड बनत त, है ना। पहिली ए मन में धान बोआए, गर्मी में फसल बोथे जो। ये दे, वो देख ठो एहे आथे, हाईवा एहे वाला, गिट्टी माल मसाला वाला। यही में आवत हे एक ठो। अब कति ये पूरा हे हो गए कंप्लीट, ओकर बाद एकर ऊपर से जस्ट अतना दूर तक पटाही, ये हरे टॉप लेवल। ये दे, ओती से आवत एक धुर्रा उड़ावत, वाह दे खतरा धुर्रा उड़त हे। खतरा देखो संगवारी हो, संगवारी हो, जरा भी हवा तूफान चलथे नहीं, तहां गाँव तेन पूरा अलकरहा धुर्रा मच जाथे, पूरा धुर्रा धुर्रा। देख सकत धूल ल कतना धुर्रा हे। आहा दे, आहा देख ना। बर के छइहां म बइठे हंव, ऊपर बर हवे, बर के छइहां म बइठे हंव। बर नीम मन के छइहां म बइठबे त अच्छा लागथे, ठंडा ठंडा गर्मी के दिन म। पहिली नान नान रहन ना, त गर्मी के दिन म इही मन म चघे रहन अउ खेलन इही मन म, झूलना झूलन, ट्यूब टायर बांध के। अब सब गए, अब आ गे मोबाइल के जमाना, त मोबाइल म सब गए बिजी रथे। जब से मोबाइल आए तब से पूरा ये बदल गे हे नहीं, असन मजा आए पहिली गिल्ली डंडा, भौंरा अउ बांटी, अब्बड़ कन का का खेलन, डंडा पचरंगा, गुठेल, मजा आए। पहिली के हे ना कुछ अलगे रहिस, अब अभी के हे, अभी के लइका मन ना ज्यादा खेलत नहीं पहुँचा मन। अउ अभी के लइका मन तो जानबे नहीं करही बहुत ठन खेल ला। अभी कुछ कुछ गेम चलत हवे, मतलब गिल्ली डंडा हे, भौंरा, बांटी, बस तीन ठन। अब ओतना खासा रौनक नहीं रहे पहिली जैसे। अउ गर्मी छुट्टी होय ना, तहन ओती ओती वहाँ हमन घूमे ल जावन, मस्त मजा आए। अरे त एक ठन बात अउ हवे, है ना, त गर्मी पहिली ना एमन म पूरा तिंवरा, चना, सरसों, अउ का बोलथे एक ठो जिल्लो, एमन सब पहिली बोआए। अब तो पाबे न, खोजे म नी पाबे भैया एती। ए नोहर हो गे ती। अब ना खाए बर तरसथन। काबर गाय गरवा ढिल्ला रथे अब के दिन म, है ना। तो संगवारी हो, पहिली ना रखवार लगे, त रखवार मन हे करे। अउ अब तो दूसरा गाँव, भाई हमर गाँव मन आए चल दे, अउ आसपास के गरवा मन ह आए ढिल्ला पूरा गए, ओकर कारण ना अब नहीं बोए। अउ ए दे गर्मी भी आगे, त संगवारी हो गाय गरवा मन बर खतरा हे, ढिल्ला रथे ना, त कुकुर मन हबकथे, कुकुर सामने न बइठे हे, कुकुर मन ही मन ह बीच म बइठे रही मन ह। तो संगवारी हो अब्बड़ गाय मन ल हे कर डरथे, चाब वाब देथे। अउ पिछले साल ना हमर गाँव आदमी मन ल भी चाबे चाबे रहिस हे, बता देथव आप मन, तीन चार झन ल चाबे रहिस हमर गाँव के आदमी मन ल, तो बिकट छेकत रहिस कुकुर मन ल। एहू मन भूखे प्यासा भूखे हे, खाना के तलाश में ओती ओती हे नहीं, घूमत रथे एहू मन। संगवारी हो, दूसरा दूसरा गाँव भी कुकुर आ गे हे, अउ गाय गरवा के मारे ती एमन पूरा ना लाकड़ी आकड़ी नहीं बोए। असन पहिली भैया हर चीज के फसल होए हमर गाँव में। अब ना हमर तीन ना एती पावेच नहीं करन हमन एती, कोनो किसान नहीं बोए। अब बोवत होही ना त घर म बाड़ी रथे ना, ओमन म बोवत होही। अउ ना एती जाबे ना त का बोलथे, धमतरी एरिया म पाबे पूरा जो भी हे, चना, लाखड़ी, जेला तिंवरा बोलथे, तो संगवारी हो, काकर काकर तीर तिवरा लाकड़ी एमन बोआ हे, कमेंट में बताहू। हमर मन बर तो नोहर हो गे संगवारी हो, खाए पिए नी मिले, देखे बर नोहर हो गे, दिखे भी नहीं। हमर घर तो ले लेके नानथे, कहाँ से नानथे ले लेके, सोचो अब। बोलथे ना, हर एक दिन आथे कि के। संगवारी हो, धीरे धीरे नंदात हे सब हा, आगे का होही पता नहीं। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन ह कंटिन्यू। तो संगवारी हो, अभी एती काम वाम करथे ना, ओमन ह एती रथे झुग्गी झोपड़ी बना के, बेचारा मन के जिंदगी भी एकदम वैसे होथे। बाहर जाबे तहन ए दे सामने में बने हे एकर मन के झुग्गी झोपड़ी, टीना टप्पर हे करके, है ना संगवारी हो। देखो बाहर बाहर काम में जाबे तहन इसनेच हे। तो चलो महूँ घर जावत हूँ, बड़ घाम लाग गे, घर में जाहूँ अउ चुपचाप सुतहूँ। तो चलो संगवारी, आज के वीडियो ल यहीं तक खतम करथन। वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताहू, अच्छा लगिस तो like comment share and subscribe जरूर से करहू। संगवारी हो, दया मया बरसाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन नया व्लॉग में, तब तक के लिए टाटा, बाय बाय, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।